कहीं हमें देखिए कितना होता हाँ कहीं देखो देखो कितना टाइम हमारे देख ली हम तो बाद में भूख लगी सवेरे के ब्याज के वो टाइम ना देखो तो हम टाइम होला तुरंत बंद कर देनी हम फिर हम टाइम से गए और हम ज्यादा टाइम तो हमका 2000 ज्यादा थोड़ी मिली अरे हमली खानी बेवकूफ प्याज खानी तो बेवकूफ आदमी होइए नहीं तो चाचा जी एगो कंपनी में एगो वर्कर नौकरी करता 12 घंटा का जदी ओकर नौकरी बा 12 घंटा का सर्विस बा 12 घंटा का जॉब बा हम चाहता कि 11 घंटा का करूं पर चल जाए हमनी के कतना भौक बनी से जकार्ता जब ले 5 हाली डाटो बेसी बैठी हमें के चाहते हैं सब भी वो गा के जमा दे आ पैसा ज्यादा ना पैसा मिली ओकर अब चली गौर करी महाराज बड़ा ही सुंदर गान बजान के करा ले बाबूला ये नो घोंघा ब्यास होवे ये घोंघा ब्यास में घोंघा जैसा जावेले मुंह को साल में एक बार तो बोलबे करला साल में तो एक बार बोलबे करेला हमरा के कहत रे कि मुंह नचबो मुंह ना नचम ए बाबूला हम मुंह नचियाला हई हम तो ऊ कलाकार हई एक बार फांसी ले तो फिर केहू फंसवावे ले ना रहे ए बाबूला का कहत रहो आज का हाल हो गई बा हई परले राम कुकुर के पाले खींच खाच के कोइले खा ले खींच खाच के कोइले खा ले एगो बात सुन लो पारा खातिर पखेव ना हो पारा खातिर